सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चंद्रायन 3 आज मिशन पर होए रवाना। भारते न पूरा दुनिया के हे नजर। फ्रांस में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के कैल गेल भव्य स्वागत। जमुना में रिकॉर्ड पानी बढ़े से कैकन इलाका डूब गेल। 45 बच्छर बाद आयल है ऐसन भीषण बाढ़। दिल्ली में स्कूल और कॉलेज बंद कर देवल गेल। असेंबली मार्च के दौरान बीजेपी नेता पर लाठीचार्ज बिहार में कैल गेल, जेकरा में जहानाबाद के बीजेपी नेता विजय सिंह के हो गेल मौत। बीजेपी आज मनावत काला दिवस, राजभवन तक कैल मार्च। दिल्ली में कल से सरकार बेचत 80 रुपये टमाटर। देश देशांतर मगहिया दलान अपन 121वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। सुल्तानगंज से रोज औसतन 40,000 कवरिया उठा रहलन है गंगा जल। भोपाल में एक्के परिवार के 4 आदमी कैलन आत्महत्या। जलवायु परिवर्तन के चलते कैकन महासागर के रंग बदल रहा है। इटली में रेल कर्मचारी हड़ताल पर चल गए। अमेरिका यूक्रेन के क्लस्टर बम देतक। वेतन बढ़ावे के मांग पर ब्रिटेन में चिकित्सक सभे चल गए हड़ताल पर। बलूचिस्तान में अलगे अलगे हमला में 12 सैनिक के हो गए मौत। यूएनओ के रिपोर्ट मुताबिक 2.4 अरब आदमी के रोज न भेटा रहा है खाना। दशरथ मांझी के समाधि स्थल भी लगावल जाए 4,000 पेड़। आदेश के पालन न करे से नाराज कोर्ट मगध प्रमंडल के आयुक्त आओ जिलाधिकारी पर जमानती वारंट जारी कैलक। डोभी चेक पोस्ट पर एगो ट्रक से 10 लाख के गांजा जब्त कैल गेल। गांजा जौन ट्रक पर हल ओकर ट्रक ड्राइवर के भी गिरफ्तार कैल गेल, वो हरियाणा के है। गया जिला के 2,843 स्कूल के कल कैल गेल निरीक्षण। और अब कुछ खेल के समाचार। अंतिम T20 में बांग्लादेश भारतीय महिला टीम के हरा दिलक। अमेरिकी ओपन में पीवी सिंधु 27 मिनट में दीक्षा के पछाड़ दिलन। एशियाई एथलेटिक्स के 100 मीटर दौड़ में ज्योति जीतलन स्वर्ण। वेस्ट इंडीज के खिलाफ यशस्वी जायसवाल ठोकलन शतक। रोहित भी 91 रन पर खेल रहन है। मार्केट और जेवरल के बीच होल विडम्बन के खिताबी मुकाबला में भिड़न। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बांग्लादेश में चक्रवाती परिसंरचना बन रहा है, जकरा चलते 2-4 दिन हो सका है नीमन बारिश। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।